जीजी इंटरनेशनल स्कूल एजेजी कप 2026 अंडर 15 फुटबॉल टूर्नामेंट નું આરંભ કર્યો જીજી इंटरनेशनल સ્કૂલ દ્વારા જે જી કપ 2026 અંડર 50 ફૂટબોલ ટુર્નામેન્ટ નું ગૌરવપૂર્ણ આરંભ કરવામાં આવ્યો વર્ષ 2010 માં ગુજરાતના પ્રથમ ફ્લેડલાઇટ સ્કૂલ ફૂટબોલ ટુર્નામેન્ટ તરીકે શરૂ થયેલ જે જી કપ હવે જીજી કપ 2.0 તરીકે અમદાવાદ જિલ્લા ફૂટબોલ એસોસિએશન એડીએફા ના સહયોગથી ફરી ઉચાઈ રહ્યો છે જીજી કપ 2026 નું આયોજન 27મી 31 જાન્યુઆરી 2026 દરમિયાન ખાસ કરીને અંડર ફિફ્ટી છોકરાઓ માટે કરવામાં આવ્યું છે ટૂર્નામેન્ટમાં સોળ અગ્રણી શાળાઓની ટીમો નોકઆઉટ ફોર્મેટમાં સ્પર્ધા કરી રહી છે તમામ મેચો ફ્લડલાઇટ હેઠળ રમાઈ રહી છે અને તેમાં એકસો પચાસમી વધુ યુવા ફૂટબોલ ખેલાડીઓ ભાગ લઈ રહ્યા છે ઉદઘાટન સમારોહ સત્તાવીસ જાન્યુઆરી બે હજાર છવ્વીસના રોજ શાળાના માનનીય ચેરમેન ડો એમ પી ચંદ્રણ દ્વારા યોજાયો સમારોહમાં ટ્રોફી અનાવરણ રાષ્ટ્રગાન અને પ્રતિકાત્મક કી કોફનો સમાવેશ થયો ટુર્નામેન્ટનું સમાપન એકત્રીસ જાન્યુઆરી બે હજાર છવ્વીસ ના રોજ યોજાનારા ગ્રાન્ડ ફિનાલે અને સમાપન સમારોહ સાથે થશે જેમાં વિજેતા ટીમને સન્માનિત કરવામાં આવશે જેજી કપેક નોન કમર્શિયલ અને નિશુલ્ક નોંધણીવાળું ટુર્નામેન્ટ છે જે ગ્રાસરૂટ સ્તરે ફૂટબોલના વિકાસ માટે સમર્પિત છે નામ કવિતા સ્કૂલ मैडम खास करके इस साल हम फिर से अपने जे जी कप को वापस ला रहे हैं जो कोविड के टाइम पर हमने समय के मुताबिक रोक लगानी पड़ी वापस से हम इस कप को लेके आ रहे हैं सिक्सटीन टीम्स पार्टिसिपेट कर रही हैं प्लेयर्स में बहुत उत्साह है एक आत्मविश्वास है और एक जोश है जे जी इंटरनेशनल स्कूल में फुटबॉल एक मोस्ट चेरिश्ड स्पोर्ट है हर बच्चा खेलने के लिए बहुत आतुर रहता है और लोग वेट कर रहे थे जैसे ही हमने इस बार इनविटेशन रोल आउट किया बहुत सारे स्कूल से हमको रिस्पॉन्स है यस मैम हम इसका वेट कर रहे थे तो ये पाँच दिन का जो स्पोर्ट्स फेस्टिवल है जो फ़ुटबॉल फेस्टिवल है वो हमने ऑर्गेनाइज किया है आज हमने ओपनिंग किया है थर्टी फर्स्ट को फाइनल्स के बाद हम क्लोजिंग करेंगे जे जी कप हमने 2010 में शुरुआत किया था और हर साल हमने बहुत सारे टीम्स आते थे 30-35 टीम्स भी यहाँ पे आके पूरा गुजरात से आके यहाँ पे खेले थे और कोविड का टाइम पे हमने इसको स्टॉप किया था तो अभी 2026 में हमने अभी फिर से शुरू किया है और ये हर साल चलेगा इसमें फुटबॉल जैसे बहुत अच्छा गेम जो है अभी पूरा वर्ल्ड में चल रहा है कि फुटबॉल का बहुत ही महत्व है और व्यायाम भी हो जाता है बच्चों को एक डिसिप्लिन भी मिलता है इससे और लोग फुटबॉल को अभी पूरा क्रिकेट जितना प्रेम या बहुत बढ़ गया है फुटबॉल का भी और वर्ल्ड में फुटबॉल एक अच्छा स्पोर्ट्स है जिसको हम प्रमोट करना चाहते हैं और हमेशा हम हर साल यही कोशिश करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा टीम्स गुजरात से आए यहाँ पे इतना बड़ा ट्रॉफी जीते और बच्चों के लिए बहुत बढ़िया व्यायाम भी हो जाएगा और डिसिप्लिन भी सीखेंगे थैंक यू कब शुरू करें अने एवरी ईयर टीम्स बढ़ता जाए अने वी ए न्यू एनर्जी अमंग स्टूडेंट्स टू लव द गेम ऑफ फुटबॉल विच इज़ द मोस्ट लव्ड स्पोर्ट्स इन द वर्ल्ड थैंक यू